हम छत्तीसगढ़िया, हमर ले जमाना हे। अरे, अरे, कुर्सी टेबल ला साफ सफाई करना रे, जल्दी जल्दी रे। अच्छा, अच्छा, हाँ, जल्दी जल्दी कर, साफ सफाई रखे कर, बतला दे। तोर आदत बहुत खराब हे। ये देखो, हो गे बिल्कुल साफ, चिंता करे। साले, सांझ होही त हम पैसा कइसे मांग लेथस? देखी के। पैसा बिन कहाँ चलही हुजूर, पैसा देबे त तो। बे, काम कर बे। ये दे, बस करत हे। साले सुखड़ू बतर के। इतना गर्मी हे गा, ए गन्ना रस इहे बेचात हे, इहे पी लेते हैं गा। बहुत गर्मी हे भाई, गन्ना रस पी ले जाए। बैठ, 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 बैठ। हाँ भाई, भाई, हाँ, हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई। बैठ, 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 बैठ। हव गा भैया। हव गा। भारी गर्मी हे गा। हव गा, गर्मी खाबे। कैसे तो गन्ना रस कैसे लगाए गा? ये 10 रुपया गिलास आय गा। एक गिलास देते भैया। हाँ, हाँ। गर्मी हे गा। अच्छा, अच्छा, अच्छा। ले बैठ। ले आत हों भैया। ऐसे का? हाँ। हाँ, हाँ, देत हों, देत हों। प्यासा लगत हे का दे? गिलास ला रे। हाँ। दे भाई। हाँ, हाँ। जल्दी देते भाई। हाँ, हाँ, जल्दी देत हों। हाँ। रहा यार। हरामखोर बनेच नहीं हे। और दुकान उकान सब मस्त चलथे भैया। अरे एक नंबर हे भैया, एक नंबर हे। हाँ। हाँ। चलत हे ना? हाँ, चला ठीक हे भाई, चलना भी चाहिए भाई, दुकानदारी मस्त। हाँ, हाँ। ले, ले भैया, ये ले। हाँ भैया, हाँ भैया। हाँ। हाँ। 10 गा भैया। ओए। 10 रुपये गिलास तक हे यार। हाँ। अब तब मोला आधा गिलास गन्ना का करबे भैया, ते समझदार हस। थोड़ा महंगाई के जमाना आ गे हे ना। ए, तो महंगाई के जमाना आ गे, तब बोले भाई, आधा गिलास समझ नहीं आएगा। अरे पी के देख, आधा ही पी के देख, एकदम शांति मिलही तो एकदम आत्मा। आत्मा शांति नहीं हो भैया, भारी प्यास लगे। ले, ले, अरे ले, ले, कैसे करबे, सब चलथे। अरे, 10 रुपए के आधा गिलास गन्ना रस। ले, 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 चल, चल, चल। महंगाई के जमाना हे। अबे, साफ कर रे। ये दे दे, हो गे मालिक, ये दे, हो गे। कस गा भाई? हाँ, वही भैया, बोल ना, गन्ना रस तो एक नंबर बने हे, अच्छा मस्त मजा आ गे। मस्त हे। अब एकर बाद कहत हों गा, थोड़ा तो कहाँ मिलथे भाई? अरे, इहाँ कहाँ मिलही दादा, गन्ना रस के दुकान में तो वो चीज खोज हे। अरे, चाहिए रे यार, का खोवा यार, ला देते भाई। हवे ना, मिल जाही ना। अच्छा। लगही आधा का महूँ। मैं ला दे हूँ। अच्छा। सेठ झन जाने, दे, कतका चिल्लाथे देगा। हाँ, ठीक बोले। मिल जाही, ओकर चिंता मत कर। अच्छा। हाँ। तो जा ना लाए ते एक पौवा यार। ले ना, मैं ला देथंव, तैं काहे चिंता कर रहा है? ये ले, पैसा का दे, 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 दे। ला दे तो भाई। मोर सेठ ला झन बता दे, ठीक हाँ, है? नहीं बता भाई, हम इहे बैठे हैं। हाँ, हाँ। जल्दी आबे हो, जा जल्दी आबे भाई। आ तो। काय मालिक, काय दादा? कहाँ जात हो, कहत रहे रे? नहीं जात रहे कहूँ, वो पानी मंगाइसे ना, तो ओती ले लाहूँ। अरे, पानी हवे, पानी हवे। काय बातचीत चलत रहिसे का? आधा वाधा काय आधा हे रे? वो आधा गिलास लाबे कइसे पानी ला? अरे तो पानी में, पानी दे के रहते वो बुद्धि कहाँ जाऊ का? हाथ में काय धरे से? नो हे कुछु मालिक। अरे बता ना बे। काय बात हे? काय बात हे रे? लाबे कइसे ना? तो हाँ? लाबे कइसे? ये चेपटी? हाँ, हाँ। एक पौवा? हाँ, हाँ। त ऐसे कर ना, पैसा ल दे, अउ आधा तू किस कर? हाँ, हाँ, हाँ। अबे, मैं जात हों दे, मैं जाहूँ ना बे। मैं जाहूँ, मोला दिसे ना। अबे, नौकर कोन हे? मैं हरों दादा, फेर मोला तो दिसे। अबे, नहीं ना बे, अब काय हे, दोपहर के समय ना, महूँ थोड़ा बहुत ले लेते हूँ ना। मोरो बेरा हो गया। अच्छा बे, चल, चल, मैं जात हों, ते दुकान ला, ते थोड़ा संभाल। मैं देखत हूँ। मैं कना आवत हूँ ना। मुँह को थोड़ा बचा। अच्छा, चुप बे, चुप। ले, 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 मैं देखत हूँ, ले जा रे भाई। हाँ, हाँ। अइसने सेठ रहे तो हो गे। ले, मैं लात हूँ। हाँ, हाँ। हाँ। ए भैया, रुक, रुक, रुक। भैया, एती आना गा। आना भैया, आना गा। ए, तुमन तो लड़ा झगड़ा था गा, दोनों झन गा। ते कल देवा भैया पैसा का मोर भाई जाहूँ गा। अरे नहीं, नहीं, मैं तो पैसा दे दे रहा हूँ। ऑर्डर हो गए, वो धर के लात होही, मैं का करूँ भैया? 2 घंटा बाद आही माल। ए, तो बहुत टाइम हो जाएगा, मोला गाँव जाना भैया। अब गाँव जाबे तो कैसे करबे? ते जान, वो तो पैसा दे दे रहे हूँ भैया। फिर मोर का होई भैया? अब ते जान भैया। ए, तो मोर तो गड़बड़ा गे भैया, अब मोला बहुत दूर जाना हे गा। त जा, जा, जा रे, पैसा तो मिल गए, नहीं फिर 2 घंटे इंतजार करे लगही। ए, तो मोर तो पैसा गे भैया। अब का करबे त गे त भैया, ते थोड़े कह रहे भैया, जल्दी से लाबू कह के। चल जा, ले जा। चल ठीक है भैया। चल रे दादा, 100 रुपया काम हो गए। डबल धंधा, चूतिया बना के। लाए गए रहे ना। चुप है, चल तू काम धाम कर। ये ले धर। चल, चल, पोंछ पाछ तो ना, आधा माधा के जुगाड़ कर देती, जैसने हमर सेठ रहे दादा। अई हा गन्ना रस दुकान हे का गा? नहीं, तोला काय दिखत हे गा? नहीं, पूछत हँव। हाँ, हाँ, हाँ। आय गन्ना रस दुकान ना? हाँ, हाँ। भगवान कसम। अरे। गन्ना रस दुकान हे? गन्ना रस दुकान हे। काहे, बहुत कन मशीन लगे हे, त मैं कुछ आने कुछ होय थोड़े। नहीं, नहीं, अरे, नहीं, कबो हम बाप पुरखा में देखेन भैया, गन्ना रस के हाँ। दुकान। हाँ, बोल। गिलास लेना रहिस हे। हाँ, गिलास। हाँ ना। ए, गिलास। कतेक गिलास? 10 रुपया। खाली के भर? भर गा, भर। अरे तो भर 10 रुपया तो खाली तो सोझे मा। अरे, ते काय मांगे हस? गिलास मांगे हँव। वो गिलास दे दे हँव। कइसे गिलास बेचथस? अरे, सब प्रकार के धंधा करथँव। अरे, देखना हे, कहूँ ले निकाल, निकाल तो, मैं देखना चाहत हँव। हाँ। कइसे करथे, देख, निकाल। नहीं, ऑर्डर देबे त निकालहूँ भाई। ऑर्डर दे दिया। का दे हँव? एक गिलास। गिलास तो ये दे हे गा। अरे, गिलास में तो का कुछ डारबे? अच्छा, हाँ, हाँ। चल ले तो। हाँ। दादा रे, ये तो भारी चुचुआत हे गा। चाट ले। हैं? चाट ले। ओकर पैसा थोड़े लेबे? नहीं, नहीं, चाटे। चाटे के पैसा नहीं लेना। अरे दादा, भाई के पीहा गा। मैं चाटँव नहीं। हाँ। यार, लंबा गन्ना रस कइसे पतला कर दिस? हैं? थोड़ा दे तो ना, बढ़िया बना। दादा, कइसे मशीन बना हे भाई? हाँ भाई। अरे दादा रे, वो तो पूरा, एकर पूरा गुठली बाँचे दे दे। अरे दे ना यार। अरे दादा। अरे दादी रे, अरे भारी चुचुआत हे तो। अरे भैया, अरे दादा रे, अरे ले भाई, बंद कर दे गा। हाँ। बंद कर दे। हाँ। बस। ले जात हँव ना। आय? जात। त पिए कहाँ हस यार? अरे मोला पिए के देखना रहिस हे दादा, कतका बड़ मशीन हे, का, कइसे गन्ना खुसेरथे, कइसे चुचुआथे रे। चल भाग बे, साले नहीं तो अरे। बोहनी बट्टक टाइम आ गया। देबे तो उधारी दे सकत हस। अरे नहीं, नहीं, नहीं भैया, पहले पैसा नहीं पटास तो सुन ना। उधारी देवे यार। 1 घंटा बाद आहूँ, हाँ, चालू करबे। हाँ, हाँ, ले जा भैया, जा, मोर माथा मत खा। लंबा का फिर। अरे, अतका लंबा तो 100 के लंबा वाला की तू। हाँ, ठीक, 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 ले जा, जा, जा। एक नंबर मशीन का बाप हे। जा बे। दादा रे, माँ कसम। पूछ, भयंकर। क्या गर्मी है, बाप रे। बैठ ना मैडम, बैठ, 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 बैठ। बे, ए, ते हट तो। ए, नमस्ते मैडम। नमस्ते। का चीज चाहिए? एक गिलास गन्ना जूस। बस एक गिलास? हाँ। एकदम बहुत गर्मी लगत हे। अबे, साले ध्यान दो। ए, देख, साफ। ते तोर काम कर रे। ए, मैडम, हाँ? के गिलास बनाओं? एक गिलास पहली मसाला मार के दे। मसाला मार के? हाँ। ते जइसने मार के दे कहिबे ना, मैं उसने देथँव वो, मोर आदत अलग हे। हैं? जेन डाले ल कहिबे, तेन डाल के देथँव। सुन ना, आ नहीं डहना ने मैडम, गरमात हे, कूलर के हवा खा ले। अरे तो, अबे, साले, ते कोन अस रे? कोन अस रे? ते नौकर अस ना, नौकर जइसे काम करे कर। अरे साफ कर। सुना ना। ओए। ए, तू नौकर कइसे देखथे मोला? ओ काय साले, थोड़ा नियत खोट्टा ढंग के हे। मोर आदत वइसने नहीं हे, वो थोड़ा नियत खोट्टा हे। तुम्हारा आदत हे थोकन चिपके के, है ना? ए, मोर आदत, ए भाई, मोर आदत का हे ना? हाँ। ओ, मोर शुरू से आदत हे भाई, कोई ल देखथों नहीं, खास करके टूरी मन ल देखथों ना, त मोर चिपके के आदत हे। अइसे ना? सुन ना, सुन तो। सुना ना। एकदम हाथ गोड़ कइसे एकदम गर्मी लगत तो। का करो, धूपे धूप ले आए हो ना, तेखर वजह से मोर हाथ तो एकदम गरम हो गे। अइसे। मैं हवा खान दो ना। ले ना, ले ना, हवा ले ना, कूलर के हवा, ये डाहन आ जाओ। तो सुना ना। अबे, ये साले। ये दे, ये बार-बार काबर उठ कर दे रहे हो? साले, साले, ते को टूरी ल देखथस नहीं, तोर आदत एकदम खराब। साले, इसने में ना, ते ग्राहक ला बिचका देबे रे। ग्राहक आहे। काय? ग्राहक आहे, ग्राहक। ग्राहक आहे? हाँ। कहाँ हे कोई ग्राहक रे? हाँ, हाँ। ये वो कहाँ के तो? मैं हाँ। मैं लखराम के हों गा, लखराम के। आज तो बाजारे तो घूमे हस का फैशन मार के हो। तब का? हम घूमे ला आए हन, गन्ना जूस पिए बर आए हन। सेठ ल झन बताबे, ठीक हे। अबे, अबे नहीं तो, ते तो केहेंव ना, ते सोच भाई, तोर काम करे कर। बे, सेठ कोन हे बे? चला ना बेटा। ना, ना। इही डहन हुआ ना। सुनो ना। ओए। मोर बड़ प्यास लगत हे। तोर प्यास लगत हे? हाँ। ठंडा पी लेन त मोर डहर ले फ्री पगली, मैं तोल देखेंव नहीं। हाँ? मोर जी कुदु कुदु लगत हे। सुना ना। ओए। मोर प्यास बढ़ते जावत हे। प्यास बढ़ते जात हे। मोला ना बहुत प्यास लगत हे, जल्दी कने कनी। ए रे, लावा ना। ला रे, एक गिलास ला ना। लाओ। बे, इते पलट भर के मत देखबे। तो देखे हो नहीं? हाँ। माँ कसम, अइसे लगत हे। कैसे लगत हे? अइसे लगत पोटारे, पोटारे भावत हे। ना, ना। ओए। मैं का कहत रहेंव, जानथा? बोल ना रे, काय कहत रे? ए लखराम के मन देखत हे ना? हाँ, हाँ। तो हमन ला गलत समझ हे। नहीं, लखराम के मन गलत नहीं समझे। ये तो ए, गन्ना जूस हे? बे, तोर हाथ से मत, सुन ना, बे, उती ध्यान रख। सुन ना, गन्ना जूस हे। सुन ना, ते अपन हाथ से मत पीबो। तो काकर हाथ से? मोर हाथ से पीबे ना, हाँ। आधा गिलास पीबे ना, हाँ। तो तोला अमृत टाइप के लगही रे भोकवी। ना, ना। ओए। अबे, एक कनी ना। हाँ, हाँ। एक कनी ना। हाँ। तुमन मसाला डाल देते। अरे मसाला दे रे। मसाला लगे। अरे मसाला डाल के लूहूँ किथे रे? मैं अपन हाथ ले डालहूँ। बे, नहीं बे। नहीं, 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 दे देता। मोला डालन दे रे। मोला डालन दे। मसाला डाल के दे दे। ये ले धर रे। बे, उती ध्यान दे ग्राहक के रे। ले ना, मोर हाथ से पी ले ना। ले। डारे थोड़े। नहीं, नहीं, पगली। कसम से ले ना, ले ना। कैसे लगिस? अच्छा लगिस हे। ऐसे का? सुना ना। ओए, धर रे। पैसा लगही का? हाँ? पैसा लगही का? नहीं पगली, पैसा नहीं लगे। खास करके तोर बर पैसा ही कहाँ लगे। अउ सुन, सुन ना। हाँ। ते कोई भी समय आ जाए कर, रात कुन तक आबे ना, हाँ। तो मैं पेर पेर के दूहूँ हो। जब शौक लगथे ना, तब, हाँ। कहा तोर पगली। गन्ना जूस ना बहुत मीठा। मोर करके गन्ना, कहात लगे साई गन्ना रस के, अबे! सुनो ना तो। ओए। मैं पैसा वैसा नहीं दे, हाँ? अरे तोर बर पैसा नहीं लगे। काली फेर आहूँ, ठीक है? गऊ आबे ना, सुन ना, ये काली जुवार आबे ना, हाँ। तहाँ ये इहाँ मत आबे, इहाँ मत आबे, हाँ। वो पिछवाड़ा तरफ आबे ना। हाँ। ठीक है? वाह। अरे मोर डार्लिंग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।